करहिया ह गरम रहिथे, एमा आपके जान ला खतरा हो सकथे। मतलब, खतरा हे गा, हाथ ह जल जाहे, तो भाई के घरे में धरे धरे बैठे रही हो। जय जोहार, नमस्कार, सब्बो संगवारी मन ला यार। आज मैं लेके आया हूँ आप मन ला न गोवा न दिल्ली, अपन घर के रसोई। जी हाँ संगवारी हो, तो आप मन कहिहो ये का दिखात हे रवि? तो संगवारी हो, कई आदमी बैचलर आदमी रहिथे अउ कई झन तेला साग बनाए नहीं आवे। तो आज अपन ब्लॉग वीडियो के माध्यम से आप मन ला आज साग बनाए बताहा संगवारी हो, जेकर से आपो मन साग सब्जी बनाए ला सीखे हो। महू ला पहले नहीं आत रहिस हवय, लेकिन मैं धीरे धीरे सीख गया। तो संगवारी हो, चलो स्टार्ट करथन, नो बकवास, नो का कहिथे लंदर फंदर। पहली तो आप मन ला एक कढ़ाई चाहिए, है ना, दू झन के पुरती दू झन, एक झन के पुरती दू झन। जैसे जैसे आप मन के जन सके, ओकर हिसाब से आप मन ला कढ़ाई ले लेना है। कढ़ाई ले के बाद आप मन ला एक प्याज लेना है, प्याज बोले तो गोंदली, गोंदली ला काट लेना है। काट लेने के बाद उसमें एक कढ़ाई में तेल लेके उसको बने ऐसे चन चन ले बोलते भून देना है। भूंजे के बाद संगवारी हो, जेन भी सब्जी आप मन काटे हवो ना, जैसे मैं आलू और गोभी बनात हूँ, ओला ओमा ओइर देना है, जैसे करके भकरस ले। और ओइरे के बाद तो चन चन ले बाजना चाहिए संगवारी हो। चन चन ले बाजी मतलब समझ जाहा कि हाँ, वो फोरन आ गए। अब बाजे के बाद जैसे तैसे ओला खो के एक ठो टोपना में अच्छे ढाक देना है। अब पकन धकाओ, भुंजान धकाओ, बने भूंजे के बाद बने बेल ले देख ले हो चटके में, नहीं तो फिर गारी खाहो, नहीं मिठाही तो, है ना? तो संगवारी हो, लेवा ये जैसे जैसे वो रपके चालू होही, मतलब चटके चालू होही तो करहिया में, तो आप मन एक छोटे से प्लेट में काट ले हो का मिर्ची, मिर्ची बोले तो मिर्चा, मिर्चा और बंगाला टमाटर, ओला काटे के बाद ओमा डाल देना है। फिर जेन भी आप मन में मसाला हवय, बोले तो नमक है, नून और हरदी, ये सब चीज ला डाल दे यार। और डाले के बाद आप मन ला ऐसे ऐसे खोना है, है ना? ध्यान से रखो, जौनी हाथ में पकड़ा हो और जेन डेढ़ हाथ, डेढ़ हाथ में, और ध्यान रखो, ये कपड़ा ले ले हो, जले के भी संभावना हो सकथे आप मन ला। तो आप मन एकदम सतर्क रही हो, काबर कि करहिया ह गरम रहिथे, एमा आपके जान ला खतरा हो सकथे। मतलब खतरा हे गा, हाथ ह जल जाहे, तो भाई के घरे में धरे धरे बैठे रही हो। तो ये चीज ला ध्यान रखो संगवारी हो, तब तक के लिए आप मन के सब्जी ह पक के तैयार हो जाही। तो खाओ और बताओ कैसे लगिस हवय। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला ऐसे बगराते रहो।